नमस्कार दोस्तों। स्वागत बा फिर से एक पारिवारिक नया कहानी में। अगर कहानी रउरा लोग के अच्छा लगे तो लाइक सब्सक्राइब और शेयर करब और कमेंट के माध्यम से जरूर बताइब कि ई कहानी रउरा लोग के कैसन लागत। आज की कहानी बा वो लड़की। निकिता के पिताजी के ट्रांसफर हाल में ही नया शहर में भई रहे। निकिता के पिताजी के दफ्तर की तरफ से ही एक बड़ी कोठी मिल रहे। चारों तरफ अशोक के लंबा लंबा पेड़ और रजनीगंधा गुलाब और हर सिंगार के पेड़ होखे के कारण वो बंगला बड़ा मनोरम जान पड़त रहे। ओइजा एक ही कमी रहे कि वो जगह बहुत ही सुनसान रहे। चाहर दीवारी के एक ओर खंडहर रहे और दूसरी तरफ सुनसान सड़क। छत पर चढ़े पर पास बहती नदी और शमशान दिखत रहे। निकिता अपन मौसी के साथ उ बंगला में आइल त बड़ा खुश रहे। माई के मर जाए के बाद ओकर विधवा मौसी ही ओकर लालन पालन कइले रही। ऐसे मौसी निकिता के साथ ही रहत रही। नए घर में अब निकिता ओकर मौसी और बूढ़ा खान समा रघु और ओकर बाबूजी नमन सिंह रहन। घर के कमरा पहिले से ही साफ सुथरा रहे। ऐसे उ आपन सामान जमावे में ज्यादा वक्त ना लगइलन। नमन सिंह जिला न्यायाधीश रहन। ऐसे कभी कभी उनका घर से बाहर भी रुके पड़त रहे। उनकर आइल अभी 2 दिन ही भई रहे कि रसोई में सुतल रघु अचानक जोर जोर से चिल्लाए लागल। सुबह मौसी ओकर वजह पूछली त उनका से कुछ कहे लागल। जैसे निकिता उनका पास पहुंचल तो उ चुप हो गईल और मौसी डर से पीला पड़ गई। ओकरा बाद मौसी सुबह आवे वाला माली और गेट के चौकीदार से अकेले में फुसफुसा कर बात कैली। रात में मौसी आपन बिस्तर निकिता के साथ ही लगा लेली। रघु भी आज रात में गेट के दरबान के पास जाकर सो गईल। आज नमन सिंह शायद राजधानी चल गई रहन। ऐसे उ रात के ना आइलन। निकिता के मौसी बड़ी तेज खर्राटा लेत रही, जे कारण आधी रात के निकिता के नींद खुल गईल। मौसी के खर्राटा के वजह से ही उ उनका से अलग सुते लागल। उ बिस्तर से उठल और टॉयलेट गईल। उ आपन बाबूजी के कमरा में जाके सुते के निश्चित कइलस। उ उठ के अपन पिता के कमरा में जाइलस त आश्चर्य में पड़ गईल। उ देखलस कि बाहर एक ओकरे हमउम्र के लड़की ओकरा के देख के मुस्कुरातिया। निकिता दरवाजा खोललस और ओकरा के अंदर बुला लेलस। लड़की आपन नाम मैरी बतैलस और खंडहर के तरफ इशारा करते हुए कहलस कि उ ओकरे तरफ ही रहेले। ओकर माई बाप ओकरा के दिन में निकले ना देस, ऐसे उ रात के छिप के निकलेले। उ निकिता के साथ खूब खेललस और बात कैलस। निकिता आपन नया दोस्त पाके बड़ा खुश रहे। उ दिन में ही पढ़ाई पूरा कर सो जाए और रात में मैरी के साथ खेलत रहे। एक रात उ मैरी के साथ खेलत रहे कि गाड़ी के हॉर्न बाजल तो निकिता मैरी के बतैलस कि पापा आ गइलन और गेट के तरफ जाए लगलन। त उ पइलस कि मैरी गुस्सा हो गईल और निकिता के हाथ पकड़ लेलस। निकिता कैसहू हाथ छोड़ा के दरवाजा खोललस त नमन सिंह आधी रात के बेटी के जागे पर भौचक रह गईलन। उ निकिता से एकर वजह पूछलन त निकिता मैरी के नाम बतैलस। निकिता के नमन सिंह मैरी से मिलवावे के कहलन त उ खेले वाला जगह गईल तो ओइजा कोई ना रहे। नमन सिंह आपन बेटी के अपना साथे ले अइलन और थपकी देकर ओकरा के सुला देलन।
उनकर निकिता के शरीर कुछ गरम लागत रहे। निकिता तुरंत ही सो गईल और थपकिया देते देते उ भी सो गईलन। अगला दिन उनका खबर आयल कि उनकर पोस्टिंग जबलपुर में कर देल गईल बा। उनका तुरंत ज्वाइनिंग करे के बा। निकिता के तबीयत सही न जान के उ निकिता और मौसी के अपना साथ लेके जबलपुर की ओर चललन। पीछे से रघु उनकर सारा सामान लेके आवे वाला रहे। निकिता के मन रहे कि वो मैरी से मिलते जाइत, मगर रात तक ओइजा के रुकित। वो गार्ड के मैरी के लावे के कहलन तो उ घबरा गईल। नाश्ता करके उ लोग जबलपुर की ओर चलल त रास्ता में निकिता के तबीयत स्वयं ही सही हो गईल। निकिता जबलपुर में रह के अपन पढ़ाई पूरा कईलस। जिला अधिकारी के पद पर ज्वाइन करे वाली रहे। नमन सिंह अब रिटायर करे वाला रहन और मौसी के सारा बाल जूट से सफेद हो गई रहे। संजोग बस निकिता के ज्वाइनिंग वही जिला में हो गई जहां वो मैरी से मिला रहे। ड्यूटी ज्वाइन करने के बाद कौतूहलवश ड्राइवर के एह बंगला के तरफ लेके चले के कहलस। ड्राइवर निकिता के कहे अनुसार गाड़ी वही स्थान पे लाके खड़ा कर देलस। निकिता देखलस कि अब 6 गो बंगला भी खंडहर बन गईल बा और चाहर दीवारी के पीछे वाला खंडहर में एक बड़ा बिल्डिंग बन गईल। वो खड़ा बिल्डिंग बनत निहारत रहे। ओकर नजर तबे एक बूढ़ा चौकीदार पर पड़ल। वो जब ओकरा के बोलैलस तो उ घबरा गई। निकिता जब ओकर अपन पिताजी के नाम बतैलस तो निकिता के पहचान लेलस। निकिता ओकरा से मैरी के बारे में पूछलस तो उ बतैलस कि उ एक अंग्रेज अधिकारी के बेटी रहे जो लगभग 100 साल पहले मर गई। ओकर आत्मा के भटकते हुए बहुत सा लोग देखले बा। तू डर न जा, ए से तार मौसी और रघु ई बात तारा के ना बतैलन जा। उ बंगला रउरा लोग के जाए के बाद वीरान हो गई। एक साहब त आई रहन लेकिन उनकर बच्चा के मृत्यु हो गई। ओकरा बाद से बंगला खंडहर ही बन गई। कहानी सुन के निकिता के तो जैसे होश ही उड़ गई। उ वापस जाए लागल तो ओकरा लागत रहे कि निकिता अभी भी बन रहल बिल्डिंग के छत पर टहलतिया। दोस्तों, ई कहानी रउरा लोग के कैसन लागल? अगर कहानी अच्छा लगे तो सब्सक्राइब और लाइक करब और कमेंट के माध्यम से जरूर बताई कि ई कहानी रउरा लोग के कैसन लागल। धन्यवाद।